मैं टमाटर धरे हंव त का होगे, फोकट म तो नइ मिले हे ना। वाह रे टमाटर, आज तोर गली गली म शोर हे। मैं दारू पीथंव त का होगे? का गा डेमचुल भाई? का होगे रे टेकला, आ बइठ। अरे डेमचुल भाई, बइठे नइ आय, तोर घर टमाटर होही त दे ना गा दू ठा। टमाटर का करबे टेकला तैं हा? अरे सब्जी बनाहां गा, अउ का करहां? वो खाना बनाय जानथस रे? त अम्मा मन नइ हे त खाना मैं नइ बनाहूं त कोन बनाही? टेकला, काकी मन कहाँ गए हे बे? अरे डेमचुल भाई, अम्मा मन तो गाँव चल दे हे गा। अउ खाना उना बनाय ला सीखे रहिबे त बने, इसने मौका म तो काम आथे। हाँ, हाँ, टेकला ठीक कहत हस तैं हा। त दे ना डेमचुल भाई, दू चार ठा टमाटर होही त गा। अरे टेकला, पताल ला तैं का करबे रे? अरे सब्जी बनाहां डेमचुल भाई, टमाटर दे ना दू चार ठा होही त। हव ले, तोर भौजी से मंगात हंव पताल तोर बा। हव डेमचुल भाई, थोकन जल्दी मंगा ना गा। हव ना बे, मंगात तो हंव, धीरज तो धर थोकन। फूलमती, ए फूलमती। का होगे जी? अरे घर म पताल हवय का? पताल ला तुमन का करिहा जी? अउ काबर पूछत हा? अरे फूलमती, पताल दू चार ठा दे दे तो रे टेकला ला। अब पताल तो नइ हे घर म जी, तुमन ला तो कहे रहें लाय बर, परसों नइ लाय हा। अबे अगले हफ्ता के लाय रहें त नइ बचे होही बे। वाह, आधा किलो पताल लाय बर बचे होही कहिथस। दादा रे, आधा किलो पताल ला तैं सिरवा दे हे रे। ओहो जी, तुमन अइसे बात करथा, आधा किलो पताल तुमन बर आधा क्रेट हे। अरे आधा किलो पताल आधा क्रेट नो हे त का होगे? देख ताक के रांधना चाहिए तोला। वाह, आधा किलो पताल हे का ए? चार ठा चढ़थे आधा किलो म। चार ठा कहाँ चढ़थे बे? 12 ठा चढ़े रहिसे। 12 के 12 ला खतम कर डारे। अभी 5 दिन नइ हे, पताल ला लाय पूरा खतम कर डारे। टेकला ल दे चुपचाप दू ठा। अरे नइ हे जी, त काला दंव मैं हा? अरे सारा डौकी तहूं बड़ चाटन हवस बे। वाह, टोंटा के आत ले रात दिन के पताल साग म बोजत हस, तेह नइ दिखत हे। सिरवा देथस कहिके कउवात हस। अबे अइसे नइ बोलत हंव रे तोला। कइसे बोलत हे जी? त कइसे बोलत हे? खात हस रात दिन के टोंटा के आत ले, त तो नइ कहत हंव भाई। अउ पताल आधा किलो लाय बर मैं कहाँ ले बचा के रखां? अरे रांधथस ठीक करथस, थोकन बचा के रांधे कर। तुहू मन ना डौकी जात मन ना ढकेलहा ढकेल देथा। त महूं आज ले कम रांधहां, होय चाहे झन होय तुम्हर बर, मैं नइ जानंव। बाद म झन कहिहा सब्जी नइ बचिस कहिके। का? अबे नहीं बे, अइसे नइ कहत हंव रे। त इतना बेर ले जब कहत हंव त तुम्हर समझ नइ आवत हे। अरे नहीं रे फूलमती, वइसे नइ कहत हंव वो। तुमन ना रात दिन के महतारी बेटा ना मोला ताना दे दे के मार डारहा। हमन काय ताना देथन बे? थोकन ढंग से बचा के रांधे कर कहत हंव त तोर ताना होथे। अरे मजाक करत रहें जी। लेवा जावा, टमाटर खतम होगे, ले आ दू चार किलो। चल बे, मैं वो सब काम नइ करता, वो डौकी लोग का काम हे। त लेवा जावन जी, ले आवा, टमाटर खतम होगे हे, आज सब्जी बनाय बर नइ हे एको ठा। अरे डौकी, ये सब छोटे काम हमला सूट नइ करय। त तुमन ला काय काम ह सूट करथे जी? हमला फोकट खवाई अच्छा लगथे। ये काम बुता ह ना हमला बने नइ लगय। त जावा घुमा, खाना उना नइ बनांव मैं हा। हाँ, त खाना काबर नइ बनास बे? अरे, जब टमाटर नइ त खाना कामा बनाहां? अबे थोथो का तरके मसाला बना दे ना सब्जी ला रे। त काय सब्जी ला मैं बनाहां? ना आलू हे, ना भिंडी हे, ना पताल हे, ना कुछु नइ हे तेला। हट रे गोबर चोता, पहिली तैं नइ बताय सके। त इतना बेर ले तुमन ला काय ला कहत हंव मैं हा? चल चल, रहन दे तोर फालतू के बात ला। चल दे एती पइसा, मैं जात हंव। अब मोर सब पइसा वइसा नइ हे, धरे हे तेमा के जावा ले आहा। चल बे, वो पइसा ला मोर दारू बर रखे हंव, मैं नइ उठावंव पइसा ला। पइसा ला उठा दे, मैं दारू कामा पीहां बे? वाह, दारू नइ पीहा त का तुंहर दिन नइ कटय? चल बे, मोर पइसा नइ उठांव मैं हा। चुपचाप दे एती पइसा। मोर तो नइ हे पइसा, मरत रहा भूख आज। अरे चल डेमचुल भाई, भइगे गा, महूं लाहां पताल, टाइम होवत हे। देखत हस रे टकला, डौकी मन के चाल ला रे। ए साले डौकी मन ला कत्तो समझा, पट अड़हीच रहिथे बे। अरे कत्तो दिमाग दे रे, मन थोथवी के थोथवी रहिथे। तैं मत करबे रे शादी टकला, नइ त मोरे कस पछताबे। अरे तोर शादी उदी ला हटा, चल ओती टमाटर ले हे। भूख मरत हंव, तोला एती शादी फादी के पड़े हे। हाँ त चल ना बे टकला, मोर मुंह ल का देखत हस? हाँ त भौजी बता दे रहा डेमचुल भाई ला कै किलो पताल लाही तेला। अरे बता दे, बाद में झन बोलबे, खतम होगे कहिके। हाँ त ले आ 8-10 किलो पताल। अरे सारा तोर ददा के फराथे बे टमाटर ह, त 8-10 किलो ले आ। त तुही मन तो कहा था कै किलो पताल ले आ, त बतात हंव महूं। ए चल रे टकला, डौकी जात मन सो नइ सकन बे, चल जल्दी ओती, बेच खाही हे पूरा मोला। मैं का बेच खाहां तुमन ला? आ जावा घर म तुमन हा, बतात हंव मैं हा। महूं जात हंव, ओकर आत ले चाउर ला ओइर देवत हंव। फिर आही त गारी दिही, भात ह नइ बने रही त। मैं टमाटर धरे हंव त का होगे, फोकट म तो नइ मिले हे ना। वाह रे टमाटर, आज तोर गली गली म शोर हे। आज तोर वैल्यू पता चलिस हे गांव वाला मन ला, जब तोर रेट बढ़ गे रे टमाटर। लेकिन देख, रेट बढ़ गे त का होगे, मोर पास तो तैं हा हवच ना। हाय रे मोर टमाटर, मोर लाल लाल टमाटर, तैं मोर एकदम प्यारा सब्जी आस। मैं तोला आज फतका बना के दबा के खाहूं। अउ ये मोर खाए के हक ला कोई नइ छीन सकय, काबर टमाटर मोर प्यारा सब्जी ए। ए हक ला तो मोर समारू कका अउ नइ छीन सकय, चाहे ओकर खून करना पड़ जाए, लेकिन मैं आज टमाटर के फटका खा के रइहाँ। बोल टमाटर माता की जय। गली गली म शोर हे, टमाटर के देखा आज जोर हे। का के हांका पारत हस डामर भाई? अरे टोपी तैं आ बैठ भाई। अरे का के शोर पारत हस डामर भाई, पूरा गली तक सुनावत हे। अरे शोर तो मैं काहीं के नी पारत हँव टोपी भाई। त इतना जोर जोर से कोन ला चिल्लात रहे डामर भाई? अबे वो काहीं नहीं, टमाटर से तो गोठियात रहेंव। का टमाटर कोई गोठियाए के चीज ए डामर भाई? देख टोपी, मोर प्यारा सब्जी ला तैं हा कुछ उल्टा सीधा झन बोल, नहीं ते एक घूंसा दे दूहूँ बेटा। अरे डामर भाई, तोर सब्जी ल उल्टा सीधा नहीं बोलत हँव गा। ओइसे का काम से आए हस टोपी मोर से, तेला बता। अरे डामर भाई, तोर से एको दू ठा पताल होही त दे तो गा सब्जी बनाए बर। ददा, एहो तो मोर पताले ला ले जही, एके ठा बचे हे मोर सो। नहीं, नहीं, नहीं दो। नहीं बे टोपी, मोर सो तो पताल नहीं हे भाई। अरे डामर भाई, एतना कन झूठ काबर बोलथस गा, पीछू म लुको के धरे तेला दे ना। पीछू म लुको के धरे हँव? अबे मैं कहाँ पीछू म लुको के धरे हँव बे? अभिच्चे तो धरे रहे डामर भाई। अबे टोपी, वो टमाटर नो हे बे, वो गेंद ए। ए डामर भाई, मैं टमाटर ला धरे हे कहत रहेंव। ले ना होही तोर घर म त दू ठा दे दे ना गा। ओहो, ए तरह के महंगाई म कहाँ ले टमाटर पाहाँ मैं ह टोपी भाई? तैं तो जानते हवच मोला, मैं बुटरा आदमी, एक तो गरीब घर के लइका, कमाए तो सकबे नी करँव जादा, त मैं कहाँ ले लेहे सकहाँ गा टमाटर जादा? तैं तो जानते हस टमाटर के रेट ह दिन के दिन बढ़त हे, त अउ कहाँ ले सकहाँ मैं ह? जब सस्ता म नइ ले सकें जादा, त अभी कहाँ ले सकहाँ? अरे नइ हे डामर भाई, त बोल दे ना, इतना लंबा चौड़ा भाषण काबर देथस? मैं भाषण नइ देथँव बे टोपी, तोला बतात हँव, तैं विश्वास नइ करबे, तेकर ले मैं अपन पूरा डिटेल ला बतात हँव तोला। डामर बेटा, ए डामर बेटा। ए दे कका ले, फिर आगे, काय होगे कका? अरे डामर बेटा, दू चार टमाटर होही त दे दे तो रे। त टमाटर ला का करबे कका? अरे डामर बेटा, चटनी बना के खाहाँ भात गा, अउ काय करहाँ? त पी डारे हस का कका आज? एकदम सही बोले डामर बेटा, आज मैं फुल पी के आए हँव। मोला टमाटर चाही माने चाही। त मोर सो तो टमाटर नइ हे कका, काला दँव मैं ह? मैं कुछु ला नइ जानँव रे डामर बेटा, मोला टमाटर चाही माने चाही। अरे नइ हे ददा, त मैं काला दँव तोला? अरे डामर, मैं वो सब ला नइ जानँव, मोला टमाटर चाही माने चाही। अरे ददा, मोर सो नइ हे त मैं काला देंव मोर पिताजी? मैं कुछ बात ला नइ सुनँव डामर, तैं मोला दे टमाटर माने दे। ले त तोर बर टमाटर बिसा के आथँव कका। नहीं डामर बेटा, एकरा ल तोला हिले नइ दँव मैं ह। मैं जानत हँव तैं एकरा ल जाबे तहाँ नइ आवस दुबारा मोर सो। अरे कका, आहूँ, आहूँ गा, तोर बर टमाटर लेके आहूँ, जात हँव। नहीं, वो सब ला मैं नइ जानँव, मोला टमाटर दे माने दे। अरे ददा, मोला टमाटर लेहे जाए देबे तभे तो लाहाँ तोर बर गा। हव कका, महूँ जात हँव टमाटर लेहे, जान दे डामर ला। तैं चुप बे, बड़े आए आज बीच म बोले बर। जब दू आपस म बात करत हन त तैं का बोलत हस बे? अरे बोलत नइ हँव कका, बतात हँव टमाटर लेहे जाबो कहिके। वाह रे गधा, नइ तो चुप बे। अरे ले ना कका, मैं तोर बर टमाटर लेके आत हँव, तैं इहीं करा रुक। चल बे टोपी, जल्दी रे, टमाटर लेके आबो कका बर, नहीं त ये आज मोर जी ला खा दिही। मैं तोला डामर बेटा एकरा ले हिले नइ दँव, तैं मोला इच करा टमाटर दे माने दे। अरे काका, पीछू ला पहिली लहुट के देख तो, तैं कोन ला कहत हस डामर तो ओती चल दिस। अरे टोपी, डामर ह कत्ता बेर गइस हे बे, तोरे वजह से गइस हे। वाह रे टूरा हो, मोई ला छोड़ के भाग गया। लेवा जल्दी आ टमाटर लेके, मैं इही करा हँव। एक नजर तोला देख लेतेंव गोरी, दिल म उठत हवय लहरा।